दंतेवाड़ा जिला में शिक्षा विभाग के अधिकारी मन लगातार ग्रामीण क्षेत्र में स्कूल के दौरा करत हें और कोई भी समस्या मालूम होए के बाद तुरंत ओखर समाधान के कार्रवाई भी करत हें। इस संबंध में दंतेवाड़ा के जिला कलेक्टर मयंक चतुर्वेदी हा जम्मो शिक्षा अधिकारी मन ला निर्देश दे हवंय कि कहीं भी ग्रामीण क्षेत्र में स्कूल में यदि कोई समस्या हे तो ओला तत्काल हल करे के प्रयास करना चाही। अइसने जिला शिक्षा अधिकारी राजकुमार कठौते ह काली एक ग्रामीण क्षेत्र में बारसूर में जब दौरा करे बर गे रिहिन, तो वहां आत्मानंद स्कूल के विद्यार्थी मन बताइन कि भवन के नहीं होए के सेती ओमन के पढ़ाई लिखाई प्रभावित होवत हे। ए घटना के जानकारी मिलते ही कलेक्टर के अनुमति से जिला शिक्षा अधिकारी ह राहत भवन ल ही आत्मानंद स्कूल के प्रबंधन ल सौंप दिन, जेमा स्कूल के पढ़ाई लिखाई शुरू हो गए हे। कलेक्टर के कहना है कि जब तक के राहत भवन में कोई और उपयोग नहीं है, तब तक के आत्मानंद स्कूल ल ही इहें संचालित करे जाही। थोड़े बहुत मरम्मत के काम ल कराए जा सकत हे। ए मौका में दंतेवाड़ा के विधायक चैतराम अटामी घलो स्कूल के भवन के उद्घाटन करे बर मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।